संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मैं अभी हंव पेंडरवानी गांव, इहां हवय अभी शूटिंग चलत हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन पीछे देखत हो, शूटिंग अभी चलत हे, हीरोइन के सीन लगे हे, वो स्कूटी में कहीं जात हे। हमन ये फिल्म से जुड़े निर्माता, निर्देशक अउ कलाकार मन ले गोठ बात करबो अउ आप मन ला बताबो ये फिल्म के बारे में कुछ जानकारी। चलो, तो हमर साथ में है ये फिल्म के सेकंड लीड में है हीरो। तो आवा जानथन ये फिल्म के बारे में कि कैसे चलत हे फिल्म और ये कब तक होही, का का शूट हो गए। जय जोहार संगवारी हो, मोर नाम मनीष साहू है, मैं धमतरी जगह रहने वाला हूँ। अभी फिल्म का शूटिंग चलत हे रोमियो छत्तीसगढ़ के, शूट कंटिन्यू स्टार्ट है, 25 दिन मतलब टोटल कंप्लीट हो जाही। अच्छा, हाँ। सर, ये फिल्म के बारे में बताओ, आप निर्माता हो। हाँ, मैं निर्माता हरव, लेकिन मोर नाम लखन देवांगन हरे। और ये फिल्म के शूटिंग जो है मोरे गांव में होवत हे, पेंडरवानी में। और यही बात के मोला ज़्यादा खुशी है कि ये शूट जो है मोर पहली फिल्म और पहली शूटिंग जो है पेंडरवानी में होवत हे। और उसे कहानी के बारे में बताऊँ कि आज तक के छत्तीसगढ़ फिल्म में पहली बार ऐसे धमाका होने वाला है जो आज तक कभी नहीं हुआ। तेमे रोमांस भी है, हंसी मजाक भी है और पारिवारिक भी है और साथ साथ मर्डर मिस्ट्री भी है। तो इस तरह के फिल्म अभी तक के छत्तीसगढ़ में बने नहीं है और दर्शक ला बहुत मजा है। सर, ये शूटिंग कब ले चालू होइस हे अउ ये कब तक अउ चलही, ऐसे कुछ? शूटिंग इसे 23 अगस्त से चालू हो गए है और लगभग 18 सितंबर तक के कंप्लीट होए के संभावना है। और बाकी के शूटिंग तो अपन बाद में कर सकते हैं, लेकिन जितना भी स्टोरी है सब 18 सितंबर के आसपास खत्म करे के प्लान है। अच्छा, यहाँ के लोकेशन कहाँ कहाँ पे, का का, कैसे लोकेशन है, कौन कौन सा गांव में होत हे एती बर? यहाँ के लोकेशन कहे तो ज़्यादा करके 60 परसेंट तो हमारे गाँव के होत हे, बाकी आसपास के कमर है, पोटियाडीह है, परसतरई, पेरपार और आसपास के सबो एरिया में लेना है। और यहाँ फिल्म के नाम से अच्छा खासा लोकेशन है। यहाँ के रहवैया मन हे, उनकर मन के का रिस्पॉन्स है? जबरदस्त खुशी है, मन देख के बार बार हमर जब शूट करे जाथन ना, तो बहुत सारा संख्या में पब्लिक जमा हो जाथे, तो बहुत ज़्यादा लहर है, बहुत ज़्यादा खुशी है। ऐसे लगथे कि जब फिल्म शूट हो के आही, तो सबसे पहले तो हमरे गांव के दर्शक मन पूरा खचाखच टाकीज में भरे रही। तो अच्छा रिस्पॉन्स है और मजा आही फिल्म देखे में। तो ये फिल्म में के जन हीरो है अउ एकर अलावा हीरो है? ये फिल्म में दो हीरो के कहानी है और दोनों भाई रूप में है। एक बड़े भाई है जो एक लफड़ा किस्म के काम धाम कहीं नहीं जाने, वैसे टाइप के हीरो है, और एक सीधा साधा पढ़ैया लिखा लड़का है, तेकर रोल ये करत है। और राजू के बड़े भाई है, तेकर रोल गुलशन कुमार साहू जी करत है। अच्छा, आप मन भी ये फिल्म में कुछ रोल करे हो? हाँ, मोहू ल एक पहली चांस मिले है, मैं एक अच्छा रोल है मोर विधायक के, और विधायक के साफ सुथरा रोल है, अच्छा रोल है। अच्छा, तो संगवारी हो, ये फिल्म के सेकंड लीड में जो हीरो है तेन है और निर्माता जी से बात करेन। आवा जानथन ये फिल्म के हीरो जेन हा हवय एकदम रोमांटिक मूड में रहिथे, जेन नाम है जैसे वैसे काम भी है फिल्म में। तो चलो चर्चा करथन। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ गुलशन साहू। जी नहीं। तो ये फिल्म में आप मन ला कैसे लगत हे? कब से शूटिंग यहाँ चालू है? तो नया लोकेशन में आए हो तो कैसे लगत हे? धमतरी क्षेत्र में ये मोर पहला शूटिंग है, बहुत ही ज़्यादा अच्छा लगत है। यहाँ के जो दर्शक है ओकर मन के प्यार देख के बहुत ही अच्छा लगत है। और ये उम्मीद से पूरा पूरा शूट ला बहुत अच्छा से करत हन कि आप सबके मया दुलार आशीर्वाद हमेशा हमन ला मिलते रहे। और बहुत ही अच्छा स्टोरी है भैया, जैसे बोलिस कि एमा रोमांस है और एक्शन भी है, और जैसे कि मोर कैरेक्टर है जेमे पढ़ना लिखना तो है नहीं, बस सिर्फ लड़कीगिरी करना है, तो ऐसे कुछ एक यूनिक कैरेक्टर निभाए के मौका मिले है मोला पहली बार, तो बहुत अच्छा लगत है। और जरूर ये फिल्म ला हमन बहुत अच्छा से करबो, और आप सबसे अनुरोध है कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म मन ला देखे बर जाओ और हमन ला इतना प्यार आशीर्वाद दो कि आगे चल के आप ला बहुत ही अच्छा चीज़ देखे बर मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये फिल्म में है गुलशन साहू के अपोजिट में हेमा शुक्ला जी, ओखर से गोठ बात करथन और जानथन कि ओखर का कहना है ये फिल्म के बारे में। सबसे पहले तो मैं सबो दर्शक और संगी संगवारी मन ला जय जोहार कहना चाहत हूँ। मोर शूट तो बस आज से लगे है, आज से ही मोर शेड्यूल चालू हो गइस। एके पहले भी एकर शूटिंग हा स्टार्ट हो गइस और एकर पहले मोर हीरो जो है, क्या बोलते हैं, मोर अपोजिट जो हीरो है गुलशन साहू सर जी, और जो सेकंड लीड में है मनीष सर जी, और जो इसके खुद प्रोड्यूसर हैं मेरे, क्या बोलते हैं, लखन सर जी, उन लोगों का शूटिंग लगा है इससे पहले। और आज से मोर शेड्यूल हा चालू हो गए है और अब्बड़ मजा आवत है, क्योंकि ये मोर पहली धमतरी के प्रोजेक्ट है जेला धमतरी में जेकर शूटिंग होथे, और बहुत मजा आवत है शूटिंग करे मा। बहुत अच्छा सस्पेंस वाली कहानी हरे, तेकर सेती और मजा आवत है। और ऐसने हमन हमर मन के उम्मीद हरे कि पब्लिक मन ला भी खूब पसंद आही हमर मन के स्टोरी, क्योंकि एमा रोमांस है, कॉमेडी है, सस्पेंस हरे, जो एक पब्लिक ला बांध के रखथे। तो मैं सभी दर्शक मन से बस निवेदन करना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ की छत्तीसगढ़ी मूवी ला देखो और हमन ला सपोर्ट करो। अच्छा, एमा आप मन के का कैरेक्टर है, का रोल करे हो? एमा मैं विधायक के बहन का कैरेक्टर करे हूँ, जोन मोर, मतलब मोर बड़े भाई के कैरेक्टर करे हे लखन सर, और मैं ओखर बहिनी के कैरेक्टर करे हूँ। और मोर कैरेक्टर थोड़ा एक सीधी पढ़े लिखे घर के थोड़ा। हाँ, पढ़े लिखे घर के सीधी संस्कारी लड़की टाइप का है, जेकर बर मैं सूट वूट पहने हूँ। नमस्कार संगवारी हो, मैं हूँ नंदू चेलक और मैं बताना चाहता हूँ ये फिल्म रोमियो गंवई के बहुत अच्छा फिल्म है, बहुत अच्छा सीक्वेंस है, सीक्वेंस भरी फिल्म है और एमा के कहानी भी बहुत अच्छा जबरदस्त है, स्टोरी भी बहुत अच्छी है। एमा के लव, आप मन ला जबरदस्त मसालेदार फिल्म देखे ला मिलही, जेमा आप मन ला लव, रोमांस, एक्शन और हंसी मजाक से भरपूर आप मन ला ये जबरदस्त फिल्म देखे ला मिलही। और मैं एक छोटे से कॉमिक रोल करत हूँ, जेन ह एक पान ठेला वाला हूँ और मोर कैरेक्टर नाम है चोखे। और ये कैरेक्टर बहुत ही, कहा जाए तो कॉमिक है, जेमा आप मन ला हर एक ओकर मोमेंट में आप मन ला हंसी मिलही, खुशी मिलही, देखे ला मिलही। और एमा मोर दोस्त के रोल करथे, मोर खुद इंटरव्यू लेथे मोर भाई, बड़े भाई सीजी नरेश जी। और हमन एमा साथ में काम करत हन, लोकेशन धमतरी में है और बहुत अच्छा लगत है ये अपन फिल्म ला करके, अब बहुत खुशी होत है, बहुत एंजॉय करत हन हमन ह। और मैं आप मन ला एक चीज़ बताना चाहूँ और पूरा हमर जनता जनार्दन ला बताना चाहूँ, जो प्यार और मया आशीर्वाद आप मन ह बरसों से बनाए रखे हो, ओला कंटिन्यू आप मन जारी रखो, बनाए रखो और यही अपन मया और दुलार के साथ हमन ला सराहना देते रहू, आगे बढ़ाते रहू। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, मैं हूं अरुण। ये हमर फिल्म रोमियो गंवई के, यानी रोमियो छत्तीसगढ़िया। तो संगवारी हो, आप मन ला बतात हूँ, ये फिल्म में जो मेन लीड हीरो है हमर भैया गुलशन साहू, ओकर ऐसे दोस्त बने हों जो ओकर हर सुख दुख, चाहे वो गलत काम करे चाहे सही काम करे, ओकर सब काम में ओकर साथ में रहिथों। और येमा मोर कैरेक्टर है एक अपाहिज के, जे सिर्फ ओकर साथ तो देथों, साथ में रहिथों, इस टाइप से कैरेक्टर है। और साथ ही साथ येमा प्रोडक्शन मैनेजर है हमर बड़े भैया महावीर जी चौहान, ओकर मैं असिस्टेंट के भी काम करत हूँ। तो आप मन दो कैरेक्टर करत हे, यहाँ प्रोडक्शन भी संभालत हो और रोल भी करत हो। तो ये फिल्म कैसे लगत हे आप मन ला करे के बाद? ये फिल्म तो, हाँ, ये फिल्म मोर लिए नया कैरेक्टर है और बहुत अच्छा लगत है। और जरूर मैं आप सब ला बताना चाहत हूँ, ये फिल्म जब बन के आही हमर थिएटर में, जब सिनेमा घर में आही, तब धूम मचा दिही। तो संगवारी हो, अभी मिलथन अब ये फिल्म के एडी है, ओखर से जानथन कि कैसे लगत ओला। नमस्कार संगवारी हो, मोर नाम नीलेश कुमार देवांगन है, मैं जिला दुर्ग से बिलोंग करता हूँ। आप मन ला बताना चाहूँ कि हम ये फिल्म में एडी के काम करत हो? हाँ, मैं ये फिल्म में एडी के काम करत हूँ। मोर फर्स्ट टाइम हरे एडी के काम करत हूँ। मोला बहुत खुशी होत हे, यहाँ सब कलाकार मन अच्छा से काम करत हे और खुशी होत हे जब बहुत अच्छा से जाथे, जो शेड्यूल निकाले भी वो बेहतर से जावत, अच्छा लगथे। चलो ठीक है, बहुत बहुत बधाई हो। और रोल वोल करत हो का एमा? हाँ, ये एमा छोटे हीरो के साथ में कॉलेज में दोस्त के रोल है। हाँ, वो रोल मिले है। चलो ठीक है, बहुत बहुत बधाई हो भाई। नवा अपडेट के साथ फिर मिलबो, अब तक के लिए बस अतके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखत रहो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। धन्यवाद। संगवारी हो, जो हमर भाई के चैनल है सीजी नरेश, एला दबा के लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और अपन दोस्त यार में बिल्कुल शेयर करो। शेयर करो सीजी नरेश चैनल। एक्शन।